तो दोस्त मन ई कलर के एडिट करे खातिर वीडियो को शुरू से लास्ट तक देखबा, मजा से मैं स्टेप बताई देबो तो नहीं एडिट कर ले पारबा। तो बढ़िया दोस्त मन प्रोफाइल में क्लिक करबा, 4 नंबर आर्टिस्टिक के चुन के मजा से 200 कर देबा, सेव कर लेबा। कंट्रास्ट के प्लस करबो 10 और पीछे हाईलाइट के माइनस करबो 35, शेडो के थोड़ा बढ़ाई लेबा 34, तार पीछे व्हाइट के 34 प्लस कर देबा, तार पीछे ब्लैक के माइनस करबा 36। इस स्टेप के मजा से देखबा और बढ़िया से तोनी के फोटो के एडिट के समय सेम टू सेम एरकम कर लेबा। यहाँ हॉल पीछे यहाँ सेव करबे, कलर टूल में क्लिक करबे, वाइब्रेंस के प्लस करके 50 कर देबा, सैचुरेशन प्लस 20, तार पीछे colour mix tool में क्लिक करबे, सैचुरेशन के माइनस करबे 14, ऑरेंज के सैचुरेशन माइनस 56, luminous plus 34, yellow green hue saturation minus 100, तार पीछे saturation minus 100, hue saturation minus 100, hue के प्लस करबा 17, तार पीछे सैचुरेशन के इतना टा बढ़ा लेबा, तार पीछे कलर टूल से सेव कर लेबै, विग्नेट में क्लिक करबै, तार पीछे टेक्सचर के माइनस करबा 40, बढ़िया, तार पीछे 19 प्लस करबा, तार पीछे इके भी इतना टमन बढ़ाई लेबा मजा से, तार से विग्नेट के माइनस करबा 62, तार पीछे इटा के थोड़ा टा माइनस करबा 32, तार पीछे ई टूल के पूरा प्लस के 100 कर देबा, तार पीछे डिटेल में क्लिक करबा, शार्पनिंग के बढ़ाबा 52, तार पीछे इके भी थोड़ा टा बढ़ाबो 40, थोड़ा टा भी कलर टा के ভাল लागले एडिटिंग तो वीडियो को लाइक करबा और आगे भी एरकम एडिटिंग वीडियो देखे वास्ते चैनल के सब्सक्राइब कर लेबा, बेल आइकन के प्रेस करके ऑल में सेव कर लेबा।